सादर जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, जो हमन ह प्रश्नावली 6.1 ला पढ़त रहेन, ओकर हमन आ गे हन छठवां नंबर के प्रश्न म, ठीक है। संगवारी हो, एला मैं आज आप मन ला हल करके समझाहूँ, ठीक है। तो हमन पढ़थन प्रश्न ला, ठीक। तो देखो प्रश्न का बोलथे, वह बड़ी से बड़ी संख्या ज्ञात कीजिए, मतलब बड़े से बड़े संख्या, ठीक है, जिससे 389, 436 और 542, ठीक है, ये तीन ठो हमन ला संख्या दे, ठीक है, को भाग देने पर, ये तीनों ला भाग देने पर, ठीक है, क्रमशः, ठीक है, क्रमशः मतलब संगवारी हो, क्रमशः मतलब होथे जैसे एला मान ले 1, है ना, एला मान ले 2, एला मान ले 3, ठीक है। तो इहू ला तोर क्रमशः म 1 माने ल पड़ही, 2 माने ल पड़ही, अउ ये 3 माने ल पड़ही, ठीक है। तो क्रमशः मतलब वही होथे। तो क्रमशः 4, 7 और 3 शेष बचे। तो क्रमशः शब्द से मेर तात्पर्य है कि बोलत हे कि जो 389 है, ओमा 4 शेषफल बचना चाहिए, 436 है, ओमा 7 शेषफल बचना चाहिए, और 542 है, ओमा 3 शेषफल बचना चाहिए। ऐसे हमन ला बड़े से बड़े संख्या खोजना है, है ना, जेकर से भाग देने पर कहथे, मतलब वो ऐसे बड़े संख्या खोज के निकाला, है ना, जेन संख्या ले ये तीनों ला हमन भाग देबो, तो हमन ला ये तीनों, ठीक है, एमा अतका, एमा अतका, एमा अतका, ठीक है, शेषफल बचना चाहिए, ठीक है। तो संगवारी हो, ये चीज तो पता चल गई, लेकिन हमन ला पता कैसे चलही कि हमन कौन से संख्या से भाग देबो त हमन ला शेषफल 4 बचही, ठीक है। तो 1 मिनट बर सोचो, ठीक है। अब मैं हा एमे लिख देंव 3, ठीक है, अउ बोलहूँ कि कोई ऐसे संख्या से भाग दो, ठीक है, कि एमा शेषफल 1 बचे, ठीक है। तो आप मन का करहा, 2 से भाग देहू, ठीक है। जब ये 2 से भाग देहू तो 2 एकम 2, ठीक है, 1 शेषफल बच गे, ठीक है। तो का होई, अब मैं एला ऐसे भी तो बोल सकत हूँ, है ना, कि एला 2 धन 1 करके लिख दे, ठीक है। अब ये 2 में 2 के भाग देबो, ठीक है। तो यदि पूरा पूरा भाग चल दी, हमन 3 ला ऐसे भी तो लिख सकत हन, 2 धन 1, ठीक है। तो अब का होई, 2 एकम 2, ठीक है, ये कट गे, है ना, ओकर बावजूद एती बर 1 बच गे, तो वह शेषफल है। काबर, एकर मतलब 3 रहिस हे, ठीक है संगवारी हो। तभे तो 1 शेषफल बचत हे भाई, है ना, दोनों में एके मतलब नियम लगे हे, थोड़ा से तोड़ के बताए हों एला। त संगवारी हो, हमन आथन, ठीक है, कि प्रश्न ला हमन ह हल करे के शुरू करबो, ठीक संगवारी हो। संगवारी हो, एला मैं थोड़ा से अउ अच्छा तरीका से आप मन ला समझाए के प्रयास करत हूँ, ठीक है। तो जैसे मान लो कि मैं आप मन ला बोलत हूँ कि एमे लिखा है 10, ठीक है, और 10 में कोई ऐसे संख्या के भाग दो कि शेषफल, ठीक है, का बचे हमन मेरा 1, ठीक है। तो शेषफल 1 कब बचही, है ना, जब ज्यादा रही, कोई भी संख्या से भाग देबो तो ओकर ले ज्यादा रही, ठीक है। तो एला मैं ऐसे लिख सकत हूँ का, 10 ला 9 धन 1 ऐसे लिख सकत हूँ ना, हाँ। तो ये 1 ला अलग कर दो, ठीक है। अब एला 9 ला हमन भागित करबो, ठीक है, 3 से, तो 3 तिया हो गए 9, ठीक है। तो अब हमन ला का बची, ठीक है, कि 3 तिया 9, ये तो पूरा कट गए। लेकिन यदि यह 10 रहितिस, ठीक है, यदि यह 10 रहितिस, ठीक है, तो ये मेर 1 बच जातिस शेषफल, ठीक है। तो संगवारी हो, 10 ला तोड़ के लिखे हो, ठीक है, ओकर बाद जेकर से 9 ह विभाजित होत रहिस हे, ओकर से भाग दे के देखे हो, ठीक है। काबर मोला शेषफल 1 बचाना रहिस हे, तो मैं वो 1 ला अलग कर देंव, ठीक है संगवारी हो। तो अब संगवारी हो, हमन आबो प्रश्न ला हल करे के कोशिश करत हन, ठीक है। तो देखो, ये कतका दे, 389, ठीक है, और एमा बोलत हे कि 4 शेषफल बचना चाहिए, ठीक है। तो 389 में आप मन ला 4 ला घटा के लिख दो, ठीक है। 4 ला घटा के लिखो तो आप मन ला का मिलही, 385, ठीक है। अउ या फिर आप मन ह दूसरा तरीका से, जैसे मैं 10 ला लिखत रहे हूँ, 10 ला का लिखत रहे हूँ, 9 धन 1 लिखत रहे हूँ, ठीक है। तो वैसने 389 ला आप मन का लिख सकत हो, 385 धन 4 बराबर 389, ठीक है, ऐसे लिखावत है। तो हमन ला ये वाला टर्म ला देखना है, ठीक है। वो तो मैं आप मन ला बताया कि 385 से कैसे टूटही, ठीक है, तभे तो, है ना। तो ये मेरा आप मन ला एक ठो संख्या मिलत हे संगवारी हो, 85, ठीक है। अब दूसरा ला देखथन, ठीक है, ये बोला 436 ला ऐसे टाइप से विभाजित करना है कि 7 शेषफल बचे, ठीक है। तो एमेर आप मन लिख दो कि 436 माइनस 7 बराबर कतका आही? 429 आही, ठीक है। और 436 ला ही आप मन कैसे लिख सकत हो? 429 धन 7 बराबर 436, ऐसे लिखा सकत संगवारी हो। तो ये वाला टर्म ला फेर देखो, ये 7 शेषफल हमन ला अलग निकालना है, ठीक है। तो अलग निकल गे, तो ये मेर दूसरा हमन ला मिले है 429, ठीक है संगवारी हो। शेषफल नहीं, संख्या मिले है, शेषफल ला हमन अलग करत जात हन, ठीक है, ताकि जब ए संख्या मन में भाग देवन तो हमन ला वो संख्या मन बच के मिल जाए, ठीक है। अब देखो, एमेर दे 542 में 3 शेषफल बचना चाहिए, ठीक है। तो एला लिख दो, 542 ऋण 3 बराबर कतका होही? 539 आही संगवारी हो, है ना। और 542 ला अउ दूसरा तरीका से आप मन लिख सकत हो, 539 धन 3 करहू तो आप मन ला 542 मिलही, ठीक है। तो देखो, यदि ये संख्या ला हमन पूरा विभाजित कर देबो, ठीक है, तो हमन ला 3 शेषफल मिलही, ठीक है। तो 542 ला हमन उसने लिख सकत हन, तो ये में लिख सकत हो आप मन 539, ठीक संगवारी हो। अब देखो, ठीक है, अब हमन ला मिले है तीन ठो संख्या मिले, ठीक है, ये आप मन ला तीन ठो संख्या मिले है। तो अब हमन हा देखो का बोलत है, वह बड़ी से बड़ी संख्या ज्ञात कीजिए, ठीक है। तो का होथे, हमन महत्तम समापवर्तक के अंतर्गत पढ़त हन ए पाठ ला। तो महत्तम समापवर्तक का होथे? सबसे बड़ा उभयनिष्ठ गुणनखंड, ठीक है। तो यही में वह बड़ी से बड़ी के मतलब होवत है कि सबसे बड़ा संख्या ज्ञात करना है, ठीक है। तो हमन का करबो संगवारी हो, तीनों के हमन महत्तम समापवर्तक निकालबो, ठीक है। तो ओकर दू तीन ठो विधि है, तो मैं आप मन ला दू तीन ठो विधि से बताहूँ, लेकिन अभी मैं आप मन ला एक ठो विधि से बतात हूँ, ठीक है। ए हरे संगवारी हो अभाज्य गुणनखंड विधि, ठीक है। एला अंग्रेजी में आप मन ह जान सकत हो कि प्राइम फैक्टर मेथड, ठीक है संगवारी हो। ये आप मन ला मैं हा ये वाला विधि से बताने वाला हूँ, ठीक है, अभाज्य गुणनखंड विधि से। तो अब आप मन हा एकर हमन निकालबो, का निकालबो हमन हा? महत्तम समापवर्तक, ठीक है। तो देखो, 385 के महत्तम समापवर्तक, ठीक है। तो देखो, हमन ला का करना रहिथे, जब भी निकालथन तो छोटे संख्या से बड़े संख्या में भाग देवत आना रहिथे, ठीक है, बढ़ते क्रम में एती ले। तो देखो, 1 से तो भाग नहीं देवन, काबर 1 के भाग सब संख्या में चल देथे। तो 2 से नहीं जावे, काबर ये आखिरी विषम है, ठीक है। 3 से जाही का, देखन, 3 एकम 3, 3 दूनी 6, 25 बाँची तो 3 अट्ठे 24, अभी भी नहीं जाते। 4 से तो जा नहीं सके, 4 सम संख्या है, ठीक है। तो 5 से संगवारी हो चल दी, काबर एकर आखिरी में 5 है, ठीक है। तो देखो, ठीक है, 5, तो 5 सत्ते हो गए 35, ठीक है। 35 में 3 बाँचे है, 3 ओती बर गीच, तो 5 के पहली 3 लिखाई तो वहू बन गए 35, तो 5 सत्ते 35, ठीक है। अब देखो संगवारी हो, 5 से भाग तो नहीं जावे, काबर या तो आखिरी अंक 5 होना चाहिए या तो आखिरी अंक 0 होना चाहिए, तब तो 5 से भाग जाथे। 6 से भाग दे नहीं सकन, काबर ए ह विषम संख्या है। 7 से भाग जाही संगवारी हो, ठीक है। तो देखो, 7 एकम 7, 7 एकम 7, ठीक है। अब देखो, 7 से भाग जाही का? नहीं जावे, 7 एकम 7 होही, ओकर बाद बन जाही, ठीक है। तो 8 से दे नहीं सकन, काबर 8 सम संख्या है, 11 विषम संख्या है। 9 से संगवारी हो नहीं जावे, काबर 9 एकम 9 होही, ओकर बाद फिर शेषफल बन जाही। तो 10 से नहीं दे सकन, काबर आखिरी अंक 0 नो है, तो एला 11 से ही भाग दे सकन, ठीक है। तो 11 एकम 11, ठीक है। तो संगवारी हो, आप मन ला ए मेर याद रखना है, ठीक है। ए मेर मैं आप मन ला लिख के देखात हूँ, ठीक है, का का मिले है संख्या हमन ला, जो अभी हमन 385 के निकालेन, ठीक है, अभाज्य गुणनखंड हमन ला का का मिलिस हे? 5 गुणित 11, 5 गुणित 7 गुणित 11, ठीक है, ए मिले हे संगवारी हो। अब हमन ला दूसरा संख्या का रहिस हमर मेरा? 429 हवय, ठीक है, और तीसरा संख्या का हवय? 539 हवय, ठीक है। अब इकरो हमन निकालथन, ठीक है संगवारी, ए तो मैं निकाल देंव, है ना। अब ए मेर करके देखात हूँ आप मन ला दूसरा के, ठीक है, 429, ठीक संगवारी हो। अब देखो, एमला हमन कौन से संख्या से विभाजित कर सकत हन? 3 से जाही का? हाँ, 3 से भागित, देखो, 2 से काबर नहीं करत हूँ, काबर आखिरी संख्या विषम हरे, ठीक है। अउ 3 से एकर सेती जाही काबर, देखो, 3 एकम 3 हो गे, ठीक है। अब 1 बचिस, 4 मा 3 घटिस तो 1 बचिस, अब ओती गिस तो बन गे 12, ठीक है संगवारी हो। तो 12 बनिस तो 3 चौक 12 और 3 तिया 9, ठीक है। अब देखो, है ना, 3 से ए ह विभाजित होही गा, 3 चौक 12 कर, हाँ, ओकर बाद 2 बचही तो 23 हो जाही, 3 के पहाड़ा में 23 नहीं आवे, काबर? 3 सत्ते 21 होथे, 3 अट्ठे 24 होथे, 23 आबे नहीं करे। अब एला 3 से नहीं दे सकन, आखिरी विषम संख्या है तो विषम संख्या से ही देबो, ठीक है। तो 3 से नहीं दे सकन, 5 से भी नहीं देखन, 7 से यदि देहूँ तो 7 दूनी हो जही 14, ठीक, 7 दूनी 14 होही, ओकर बाद 3 ह बच जही फेर, और 9 से, 9 एकम 9 होही, ओकर बाद 5 बचही तो 53 हो जही, तो 9 के पहाड़ा में 53 नहीं आवे। 10 से दे नहीं सकन, काबर सम संख्या है। 11 से देहूँ, हाँ, तो संगवारी हो, 11 से मैं दे के देखता हूँ, ठीक है, देखो, 11 से चल दिही भाग, काबर देखो, 11 एकम 11 होइस, ठीक है, अब 14 मा 11 घटिस तो 3 बचिस, वो 3 ओती बर गिस, ठीक है। अब का है जो ओला 33 कर दिस तो 11 तिया का होथे, 33, ठीक है। अब का होही, देखो, 11 से 13 तो विभाजित नहीं होय, तो हमन ह इधर ही 13 से ही एला विभाजित करबो, तो 13 एकम 13, ठीक है। तो हमन ला, आप मन देखो कि का मिले है, एकर हमन ला गुणनखंड 429 के 3 गुणा 11 गुणा 13, ठीक है संगवारी हो। अब एला मैं मिटात हूँ, आप मन ला समझना है ए चीज ला कि कैसे मैं निकालत हूँ, ठीक। अब संगवारी हो देखो, हमन ला निकालना है 539 के, ठीक है, 539 के, ठीक। तो एला देखो, मैं 3 से भाग दे सकत हूँ का? 2 से, एकर सेती नहीं दंव, काबर आखिरी विषम संख्या है, ठीक है। तो 3 से, तो देखो, 3 एकम 3 करहूँ, 2 बचही, वो 23 हो जही, 3 सत्ते 21 करहूँ, फिर 2 बचही, 29 हो जही, मतलब 3 से नहीं जावय संगवारी हो, यह भाग, ठीक है। तो 3 से नहीं जावय, 5 से जाही का? 5 से जावय नहीं, काबर आखिरी संख्या ओकर 0 नहीं है, नहीं तो 5 भी नहीं है, है ना। तो 7 से देखन, हाँ, तो 7 से ट्राई करथन। देखो, यदि 7 के पहाड़ा हमन ह 7 बार पढ़बो तो 49 मिलही, 53 म 49 घटी तो 4 बचही, फिर 49 होही, मतलब जाही भाग, ठीक है। तो देखो, 7 के पहाड़ा 7 बार पढ़े 49 मिलिस, ठीक है। तो ये 53 म हमन ह 49 ला घटाएन तो हमर मेर 4 बचिस, और एती बर के 9 ला फेर उतारेंव, फेर 49 बन गे, तो 7 सत्ते फेर हो गे 49, ठीक है। अब देखो 7 से जाही का? हाँ, तो 7 एकम 7, 7 एकम 7, ठीक है। अब एला 8 से भी नहीं दे सकन, काबर ए विषम है, 9 से भी नहीं जावे, काबर 9 के पहाड़ा में 11 नहीं आवे, 10 से दे नहीं सकन, ठीक है। तो 11 से विभाजित होही है, तो 11 एकम 11, ठीक है। तो संगवारी हो, एकर हमन ला जो मिलिस गुणनखंड, ठीक है, अभाज्य गुणनखंड, काबर देख लो, जो अभाज्य गुणनखंड एकर सेती बोले जाथे, क्योंकि जो भी हमन ला गुणनखंड मिलथे, ओहा एक अउ अपन के अलावा कोई भी संख्या से विभाजित नहीं होवय, ठीक है। तो एकर हमन ला गुणनखंड का मिले है? 7 गुणा 7 गुणा 11, ठीक है। अब हमन एकर संगवारी हो महत्तम समापवर्तक निकालत रहेन, सबसे बड़े संख्या निकालत रहेन, ठीक है। तो ओकर मतलब का होथे? सबसे बड़ा उभयनिष्ठ गुणनखंड, ठीक है। तो देखा, सब ले मतलब पहली तो उभयनिष्ठ ला खोजो, बड़े छोटे के बात नहीं है, ठीक है। तो देखो, 5 है लेकिन ये दोनों में 5 नहीं है, 7 हवय ऊपर वाला में लेकिन बीच वाला में 7 नहीं है, 11 एमा है, 11 एमा है और 11 एमा है, ठीक है। तो महत्तम समापवर्तक हमन ला का मिले है एकर संगवारी हो? 11 मिले, ठीक है। तो आप मन ह लिख सकत हव, ठीक है, कि अतः, ठीक है, एमेर अतः के बाद लिखा 389, 436 एवं 542 में 11 से भाग देने पर, ठीक है, क्रमशः, ठीक है, 4, 7 और 3 शेषफल बचता है, ठीक है। अब संगवारी हो, ये तो आप मन लिख दो, ठीक है। अतका कन आप मन ला परीक्षा में लिख के आना है, ठीक है। जो मैं निकाले हूँ, निकाल सकत हो, ओकर गुणनखंड ला भी आप मन ला देखाय ल पड़ही। ये तीन ठो घेरा भी लगा के आप मन ला देखाय ल पड़ही कि हाँ, ये उभयनिष्ठ निकलत है। ओकर बाद महत्तम समापवर्तक 11 ही, उहू ल बताय ल पड़ही। ओकर बाद एला आप मन ला लिखे ल पड़ही, ठीक है। अब संगवारी हो, मैं आप मन ला उत्तर के जांच भी करके देखात हूँ कि हमन 11 से भाग देबो त अतका अतका वाजिब म, सही म एमा शेषफल बचही ये तीनों संख्या म। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, हमन करने वाला हन उत्तर के जांच। ठीक है, तो हमन ला महत्तम समापवर्तक का मिले हे? 11 मिले हे। ठीक है, है ना? तो देखो, अब ये 300 जो 89 दे, ठीक है, एमा यदि मैं 11 के भाग देहूँ, ठीक है, तो देखत रहिहो, हमन ला 4 शेषफल बचना चाहिए। ठीक है, तभे तो उत्तर सही होही ना। प्रश्न बोले तेन हिसाब से हमर उत्तर सही आए कि हमन 11 ला तो बोल देन, है ना? तो चेक भी करके देखना जरूरी है। तो देखो, 11 के पहाड़ा मोला ऐसे पढ़ना है कि ये 38 ले ज्यादा मत होए, तो 11 तिया पढ़ देन हमन 33। ठीक है, अब संगवारी हो घटावा। ठीक है, तो देखो, ये 8 में यदि 3 घटही तो कतका बचही? 5। ठीक है संगवारी हो, अब ये 3 में यदि 3 घटही तो ये हो जी कट। ठीक है, अब ये 9 ला उतार लें। ठीक है, ऐसने होथे। हाँ, अब 11 के पहाड़ा ऐसे पढ़ कि 59 ले ज्यादा मत है, तो 11 पंचे 55। ठीक है संगवारी हो, घटा 9 में 5 घटी तो 4 बच गए। ठीक है, और 5 में 5 घटी तो 0, तो ये 4 का है शेषफल। ठीक है संगवारी हो, आ गे, है ना, कि 4 शेषफल बचना चाहिए, 4 शेषफल बच गए। ठीक है, अब एमा चेक करो आप मन कि 11 में यदि हमन 11 से 436 ला भाग देबो तो हमन ला कतका बचना चाहिए? 7 शेषफल बचना चाहिए। ठीक है, तो देखो, 11 के पहाड़ा ऐसे पढ़ाओ कि 43 ले ज्यादा मत होए, तो 11 तिया 33। ठीक है संगवारी हो, अब एला घटाबो। ठीक है, तो देखो, यदि 43 में 33 घटाबो तो सिंपल सी बात है कि हमर मेर कतका बचही? 10 बचही। काबर है, 3 में 3 गया तो 0 बचही और 4 में 3 गया तो 1 बचही। ठीक है, अब संगवारी हो, ये 6 ला हमन उतार लें। ठीक है, अब का बन गया ओहा? 106। अब 11 के पहाड़ा ऐसे पढ़ो कि 106 ले ज्यादा मत हो, तो 11 निया 99। ठीक है, अब देखो, यदि ये 6 ला मान लो 16, ठीक है, एक एमेर कल्पना करे तो 16, तो यदि 16 में 9 घटी तो कतका बची? 7। ठीक है, अब वो जे एक कल्पना करे रहे तेन एमा आके जुड़ही तो 10 में 10 घटी तो कट गए। ठीक है, तो एक का बच गए? शेषफल। ठीक है, तो 7 शेषफल बन गए संगवारी हो, है ना। अब आखिरी वाला ला भी हमन चेक कर देथन, ठीक है, कि 542 में यदि हमन 11 के भाग देबो तो हमन ला 3 शेषफल बचना चाहिए। ठीक है, तो देखो, 11 के पहाड़ा मोला ऐसे पढ़ना है कि 54 ले ज्यादा मत होए, तो 11 चौक 44। ठीक है संगवारी हो, एला घटाबो तो 4 में 4 जाही तो कतका बचही? 0 बचही। ठीक है, 5 में यदि 1 घटी तो कतका बचही? 1 बचही। अब ये 2 ला उतारबो हमन। ठीक है, अब देखो, 11 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, 102 ले ज्यादा मत है, तो 11 निया 99। ठीक है, अब घटाओ, अब एला बना दो अभी कल्पना करके 1, तो मेर बन गए 12, 12 में 9 घटी तो बचही 3। ठीक है, अब वो मेर 1 जेन कल्पना करे रहे ओला ए मेर जोड़ना है, तो 10 में 9 1 10 हो गया, अब 10 में 10 घटी तो बच गया 0, तो ये 3 का है शेषफल। ठीक है, तो संगवारी हो, इस प्रकार से ये जो 11 हवय वो एकदम सही उत्तर हरे। ठीक है, प्रश्न के पूरा पूरा पालन करिस हे, उत्तर के आप मन ला जांच भी करके दिखाए हूँ। तो ठीक है संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।